सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। सखी हो सैया जी के दहिया जब फेंकेला भक भक डाला फेंकेला। सखी हो रह जाऊ के दहिया जब फेंकेला भक भक डाला फेंकेला। चल लगन में काम ना रोए के सहारी सरक जाला जियरा हरक जाला ऐसन मार देले हारा का हो। निकुल होला उठी ना बैठी होला देह पूरा हीट होला रजऊ लगाई देले चरखा हो। घर्षण हो ठीक से ना खाए देला बहरी न जाए देला दुबारी छेकेला। आय है दुबारी छेकेला। काहो सखी रे सहिया जी के दहिया जब ठेकेला भक भक डाला फेंकेला। सखी रे रह जाऊ के दहिया जब ठेकेला भक भक डाला फेंकेला। ई कौन मशीन हरे कृष्णा बेदरतिया पिया परमोध के कितना बताई हम करनी हो। भीतरी ले बाई होता कुछ ना दवाई होता कितना ले दर्द से मरनी हो। कृष्णा बेदरतिया पिया परमोध के कितना बताई हम करनी हो। भीतरी ले बाई होता कुछ ना दवाई होता कितना ले दर्द से मरनी हो। नेग लिकारी अपुआ शंकर हो धन बुझियन करे अस भिसियार देखेला। चंदन भिसियार देखेला। सखी रे सहिया जी के दहिया जब ठेकेला भक भक डाला फेंकेला। सखी हो रह जाऊ के दहिया जब ठेकेला भक भक डाला फेंकेला। माई रे माई गरमी दे जोड़ होला देह कमजोर होला अखिया से कहला। आय हाय अखिया से कहला। सखी हो सैया जी के दहिया जब ठेकेला भक भक डाला फेंकेला। सखी हो रह जाऊ के दहिया जब ठेकेला
भक